ఓం శ్రీ నరసింహస్వామి నేను ఎవరైతే కష్టాల కడలిలో కొట్టుమిట్టాడుతున్నారో ఆర్థికంగా ఇబ్బందులు పడుతున్నారో శత్రువుల వల్ల బాధింపబడుతున్నారో వారు ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల కష్టాలనేవి బాధలనేవి తొలగిపోతాయి అభివృద్ధి జరుగుతుంది మరియు మనకు గ్రహ బాధలు ఈతి బాధలు కూడా తొలగిపోతాయి స్వామివారి ఎల్లప్పుడూ మనకి రక్షణ కవచంలో ఉండి రక్షిస్తారు నరసింహస్వామి యొక్క ఈ అష్టకాన్ని చదివినా మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా సరే అది విజయవంతం అవుతుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ అష్టకాన్ని పఠించండి స్వామి అనుగ్రహాన్ని పొందండి నరసింహక్యం బ్రహ్మ వేదాంత గోచరం భవాభ్రీ తరుణోపాయం शङ्खचक्रधरं पदम् नीलां रमां च परिभूय कृपारसेना स्तम्भे स्वशक्तिमनघां विनिदाय देवीम् प्रह्लादरक्षणविधायवती कृपाते श्रीनारसिंहपरिपालय च भक्तम् इन्द्रादिदेवनिकरस्य किरीटकोटि प्रत्युक्तरत्नप्रतिबिम्बितपादपद्मा कल्पान्तकालगनगर्जनतुल्यनादा श्रीनारसिंहपरिपालय मां च भक्तम् प्रह्लादयीर्यप्रलयर्कसमानवक्त्रा हुङ्कारनिर्चितनिशाचरवृन्दनाता श्रीनारदादिमुनिसङ्गसुगीयमाना श्रीनारसिंहपरिपालय मां च भक्तम् रात्रिं च रात्रिजठरात् परिस्रस्यमाना रक्तं निपीय परिकल्पितसांत्रमाला वित्राविताखिलसुरोग्रनृसिंहरूपा श्रीनारसिंहपरिपालय मां च भक्तम् योगीन्द्रयोगपरिरक्षक देवदेवा दीनार्तिहरिविभवागमगीयमाना मां वीक्ष्य दीनमशिरण्यमगण्यशीला श्रीनारसिंहपरिपालय मां च भक् प्रह्लादशोकविनिवारणभद्रसिंहा नक्तं चरेन्द्रमदकण्डनवीरसिंहा इन्द्रादिदेवजनसन्नुतपातपद्मा श्रीनारसिंह परिपालय मां च भक्तम् ताप परिशोषनबाणभाग्ने ताराधिपप्रतिनिभाननदानवारे श्रीराजराजवरधा किलोकनाथ श्रीनारसिंहपरिपालय मां च भक्तम् ज्ञानेन केचिदवलम्ब्यपदाम्भुजं ते केचित् सुकर्म निकरेण परे च भक्त्या मुक्तिम् गताः खलु कृपाय मुरारे श्रीनारसिंहपरिपालय मां च भक्तम् నమస్తే నరసింహాయ నమస్తే మధువైరీణే నమస్తే పద్మనీత్రాయ నమస్తే దుఃఖహరిణే నా వీడియోని కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి